दुख मंजा, तकलीफ मंजा, ते मानिम धर्मेस धरती चाला जिया धर्म कम ते दुख तकलीफ मानिम देखना मंजा केरा। अदिन गे पाँच बरा के दुख कोई चंद्रा हमरा चाला मा चंद्रा हमरा चाला मा कुने मागे धर्मेस ही दया चाला ही मया करो कुन होरमी के मागे मा से मा से पीड़ा ना करती। एने देखते ना होरमी के पोती मनो। लेकिन आयो बाबा भाई बहन मान दौल में धरम करम रहे नू लेके आ धरम अड्डा बरे आ चाला टोंका करना जीवन प्रयास ननके। एन तो माने पत्ता में केम रहे लेकिन धर्मे चाला ही महिमा करो ना राजी राजी तो ना महिमा मना होरमी का तो रखा सिद्धल करदम। ना आयो बाबा भाई बहन होरमा दूसरा दाम। अर माने होरमी इंसान सिद्धल करदम। दुख को तकलीफ को मुसीबत को माने लेकिन दुख बेटा के माने धरम करम तो नन्ना पड़ा है। अर मेहनत नन्ना पड़ा है, एन्ने तो मा बरुआन धान। मान मेहनत ना तो नामा होरमी की खतरो। तिना आयो बाबा भाई बहन हत हरा इना धरम करम बहरे दौल किना। ये भी और होना ही भी प्रयास नने, एम तो माने छोटे छोटे खद्दा है, उन्हें रहना है। लेकिन होरमर ने रोज दिन आना, होरमर दुकान को काम, एसन एरपन माम बता में, एसन धरम करम वाला का अपन धरम अड्डा, समाज अड्डा नू एसन लेलेन कादम की, एन्ने लेलेन कादम एन्ने खद्द खर्रा सुखरो, और एन्ने डहरे नू रओ, और इन्ना एकासे आयो बाबा इन्ना नना है, ई दिन लेकिन खद्द खर्रा, एरो की सिखरो, बाकी ये, माने खद्द खर्रा में, लेलेन कादम, मतलब कुंजे होरमर नू कादम, इंगरी है सुमरी बहिन बच्ची, उहे जानकारी से बचका, उहे से बचका दम, अरे होरमा परिवार ने बचका दम, एरपन भी है दुकान दौरी भी रई, बाजार हो रई, लेकिन काम धंधन अंदर की बरतम, अंदर की बरतम, इन्ना समाज खातिर, इन्ना सुख बेटा के बरतम, इन्ना चाला आयो ही महिमा आ दया और मया रई, तो और इन्ना अरखी झरा, इन्ना अम्बोत तो मानी चाला इन्ना नगे सहेरा ननो, जो चीज नाम चाहो भी मानी तो ननो, और दुन मा दुन तो चो, धीरे धीरे, धीरे धीरे नाम को भी पूरा ननो। तो चाला आयो ही इतने में विश्वास ननकी कि एंग्है एड़पा बारी, एंग्है कुड़े रहे में हिम्मत का साथ किया गे, लेकिन एका बारी एड़पा तो लगता नने, एका बारी बाहरी समाज ही खतरे जुटते। तो इनसे रंगन दादा की ना आवाज में जान, और मानी सन हो लेके, इनका आवाज बरता से मान में सुना रही। तेने इतने बाकी चाला आयो ही ना उनका छोटे गुना भजन में गिरे, ये तो ना समझ ही नहीं, ना ज्ञान हो रहे, लेकिन धर्मेस ही वाला तो दाविन नने, समाज दाविन दाविन एकदम, तो इसमें बाद में ना उनका भजन के जय है। टिको तो सरना झंडा भारत का, गोर।